के बाजी घर में भैया। हाँ ए आई है तो ना, बोली ला का कौन काम बा? आई ना, बैठी कहीं ना कौन काम बा? बैठी ना। आंगन बैठे। ना बैठी रहो रे। सुन के तो बड़ा तकलीफ लागल हमरा, ठीक बा। हाँ तो तकलीफ के तो बात है बा। वहाँ गुजर गई नहीं, एगो गरज रहे वहाँ से, बड़ा मुसीबत में हमरा कामे आई रहनी, ठीक हाँ बा। 3000 रुपया हमरा के देले रहनी, तो वो सोचनी है कि जब तो वहाँ के ना रहनी तो पैसवा रौरा के दे दी कि और छोट भाई के ना ना परिवार के। हमरे के दादी सारा काम धंधा वो लोग खर्चा पानी तो हम चलावत नहीं। अच्छा रौरा देखता तो रहुआ कहा लोग दे हमरा के दी। ठीक बा, तो रुपया ली, हाँ ठीक बा। हाँ आ मतलब भगवान भला करो सुन ठीक बा ठीक ठीक बा ठीक बा। बा जाई। चल तनी हम अब रहुआ बोली। ए भैया हमरो तो सुन के तो बड़ा तकलीफ भइल। हाँ राउर जेठ भाई आ बड़ा बढ़िया अभी रहनी हम के हाँ एकाएक का हो गल जे चल गईनी। कहे के मतलब रहला जे आखिर तो सुख दुख अइबे करेला हाँ जेबे करेला। कनिया जे कुछ काम रहला उहाँ से कौनो बात हो करवानी धड़क कहीं ना सारा काम हम करता नहीं। सारा काम रहुए हाँ। देखते कहे के मतलब रहला जे उहाँ के हमरा से 50,000 रुपया कर्जा ले रहनी, हाँ ठीक बा। हाँ आ उ ब्याज वाज लेके 65,000 हो गइल बा। त कनिया जे ना होके तो दे देती पैसा। ए महाराज सारा जाल हमरे मुड़ी पर है। हां अरे भैया वो सन के मुड़ी पर नुबावरी हम खाली जाने ले अक्षर हां दे अक्षर हमार भाई जान ला सन। भाई जी भेज कल देता। रउरा उ आदमी पैसा देल हन त ले लनी है जे हम सब कुछ जानत नहीं। अब हमरा लेबे के जब बारी आइल त रुआ कहत नहीं जे और भाइयों से मांगी। हाँ तो भाई लोग जानता ओकर हाल हम खाली ले अक्षर हाँ। हमर के जितना आमदनी आई हां हम धरी ले हां जितना लोग के दावक बा हाँ। हमार भाई सब जानता रह। वाह भाई वाह। हाँ देख ली भैया वो बड़ा से छाती पीट पीट के कहतनी जे भाई गुजर गइलन तो सब जिम्मेवारी हमरा पर आ गल। उनकरा परिवार के देखे उनकरा के जितना लेनी देनी बा सब हम करतनी। आ एक आदमी देवे लग अइलक पैसा तो लेके रख लेलहूँ। आ जब हमरा लेबे के बारी आयल तो कहत रहन जाओ जिम्मेवारी भाइयों सन के ऊपर बा। का जमाना आ गइल बा। रउआ बताई कमेंट बॉक्स में बताई जैसन भाई के साथे का होखे के चाही। रउआ जरूर भैया ई हमनी के बनैनी असन वीडियो मालूम बा काहेला। एक आदमी के साथे सेम यही घटना घट रहे आ हमनी के दुकान पर उ बेचारा आई रहला तो सारा कहानी कहत रहलन सेम यही घटना घट रहे। बताई जे कितना गलत बात बा। अगर कोई के उधार रउआ लेतनी तो उधार देबहू के ताकत रखी आ ना तो खाली ले ली आ दबे के बेरा कहीं जे ना हमार भाई जो जानता लो ये कितना गलत बात बा भाई। अगर केहू के साथे इस तरह के घटना अगर घटता अगर ये तरह के कहानी सामने आवता तो भैया तनी ईमानदारी दिखाई लो। अगर ले तनी लो तो देबहू के हाल जानी लो। अगर हमने के वीडियो अच्छा लागल होखे तो वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी आ चैनल के जरूर फॉलो करी।